तो संगवारी, मोर काम पूरा कंप्लीट हो गया। अब मैं जात थोड़ा बाहर और माँ भी खैरागढ़ छोड़ना है संगवारी। मैं जात हूँ मोर बहन के घर, मोर बहन ला लाहूँ मैं ह। समय आ गे गा, अभी सब कोई मन आवत जात हे, तो माँ कहत ला लेबे से कहिके, तो मैं ह लाए बर जात हूँ, माँ खैरागढ़ जात हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, संगवारी हो। मैं जात हूँ खैरागढ़ जाने भाई, तो संगवारी देख सकते हो मोर समूह साड़ी। संगवारी हो, हमारे खैरागढ़ ब्लॉक के जो दीदी रहे थे ना, ऐसे साड़ी पहन के। समूह साड़ी ना मतलब। तो आप मन के जो ब्लॉक वाले हो ना, दीदी मन ना कैसन साड़ी पहन के जाते? कलर। हाँ, कलर कौन सा पहन के जाते, बताओ। कमेंट करके बताओ। कमेंट करके बताओ। हाँ। और संगवारी हो, मोला आज हमर मतलब पूरा दसों झन, हमन 10 बहन हन संगवारी, दसों झन दीदी मन आज बैंक जात हन। हमन ला बैंक से कुछ लेना देना है। लेना देना है और मोला मोर बहन के घर जाना है, मोला लाना है आज भांजा और मोर बहन ला। संगवारी, मौसम भी मस्त बने हुए हैं, तो जाबो और ज़्यादा टाइम नहीं रुकन, 1-2 घंटा रुकूँ, फिर रिटर्न आहूँ। संगवारी, इसने पूछिस ना, हाँ। फूलबासन दीदी आ रही थी, तो मन के पूछिस हे, कैसे? तुमन के बहिनी हो, कैसे कहिके, तो तीन बहिनी का है। तो संगवारी हो, अपन जो पर्सनल बहन है, ओला नहीं बताया जाए। बहन के मतलब हमारे समूह में जो संगठन बनाए हैं, वो दीदी मन बताता नहीं ना, तो 10 झन हन हम, 10 झन, हाँ, 10 बहन, हाँ। तो चलो संगवारी, वो दीदी मन रेंग चुके हैं, हम रेंग। अब महूँ जाहूँ, मैं ला खैरागढ़ में छोड़हूँ माँ ला, मैं निकलहूँ मोर बहन के गाँव पेटी। पेटी, हाँ, साड़ी कैसे लगत आप मन कमेंट करके जरूर बताओ। अभी 1-2 घंटा के बाद फिर रिटर्न आ जाहूँ मैं, अभी तो लगातार वीडियो आही, तो बने रहो आप मन ब्लॉग में। माँ ल खैरागढ़ छोड़हूँ, मैं निकलहूँ पेटी में। ये फाइनली पहुँच गए खैरागढ़ माँ के बैंक। संगवारी हो, देख सकते हो, आए मोर ग्रामीण बैंक, यहाँ से मोर समूह के खाता खुले संगवारी हो। हाँ। और संगवारी हो, हमन ला कोई डर भाव नहीं है। वहाँ हमार सोनी दीदी बैठे, सखी मित्र जो हमार काम करथे ते मन ह। आए मोर समूह वाले दीदी मन आ गए। आहा दे। जय बिहान। ये आए सचिव, ये देख पूरा जय जय हमन आ गए। अउ बाकी जमाना कहाँ है तो? अरे, सबो झन हो गए। अउ एक झन पीछे आहे। एक झन पीछे आहे। तो कहाँ है तोर साड़ी मन ह? साड़ी हमर सिर्फ दो झन करे, बाकी अरे। संगवारी हो, हमन ला डर भाव नहीं है कि हमार जो सखी मित्र दीदी बैठे, खेमी दीदी, ते अमलीडीह काम दिखे हो, हमार पड़ोसी गांव के, और हमन सब पर काम ला करवा सकथन आसानी। त संगवारी हो, मोर समूह के नाम ला नहीं बता पाहूँ, काबर कि मोर समूह के नाम ला नहीं बताहूँ, त आप मन भी सोचू कौन समूह दीदी है, ठीक है। त संगवारी हो, मोर समूह के नाम है जय माँ गौरी स्वयं सहायता समूह, ग्राम कातलवाही, हाँ। विकासखंड खैरागढ़। संगवारी हो, जो भी लेन देन रहिथे, तेही बैंक से होथे। ले जा, चल, मोर समूह के भी या पर्सनल भी। हाँ। त संगवारी हो, हमर दीदी बलाए, खेमिन दीदी ह, त आज हमर जो लोन भर रहेन, त लोन पास हो गए, ओकर कारण से हमन आए हन। पैसा ला संगवारी हो, हमन ह दसों दीदी बांटबो, कृषि काम में लगाबो संगवारी हो। अउ आप मन ह इसने समूह बना के लोन से पैसा लेथे कि नहीं लो बैंक से, चल, मोला भी लेट हो जाए बर। बेटा होते ले, तो चलो संगवारी हो, दीदी मन आ गए, बाय। हाँ, बाय। तो संगवारी हो, खैरागढ़ से मैं निकल गया, फाइनली पहुंचने वाला हूँ मैं यहाँ पेटी जालबांधा के अंदर से चले गए, मतलब आ गया हूँ पेटी, पहुंचने वाला हूँ संगवारी हो। शाम के हो, मतलब शाम के होगा, सॉरी, एकदम बादल एकदम ढाके ना, तो शाम के समय हो कैसे लगत है। देखो तो का नज़ारा है, एक नंबर, पूरा आसमान पूरा एकदम पूरा नीला नीला। संगवारी हो, एती ना खेती बाड़ी के ना संगवारी जबरदस्त काम चलत संगवारी, पूरा बुआ जैसे लगत है पूरा ढाना। हमर ढाना संगवारी को शुरू घलोक नहीं हुआ है, मतलब कल से शुरू होही, आज तो त्योहार हरे, आज कल से शुरू होही पूरा काम है। जैसे तो पूरा खेती बाड़ी काम चलत है। तो चलो संगवारी हो, सीधा ना जाथन मोर भांजा के घर में, मोर बहन के घर में, और सीधा फिर ओला लेहूँ, मतलब सीधा एक आध रुकूँ, निकलूँ मैं यहाँ, काबर संगवारी हो, बारिश उरिश के संभावना है, इसे लगत है। मौसम थोड़ा एकदम बने हुए हैं, तो मौसम बने से पहले घर पहुँच जाऊँ, अच्छा रही। और माल भी खैरागढ़ से ले जाना है बैंक से। और तो चलो संगवारी, मिलता सीधा मोर बहन के घर में, तो बने रहो अपना ब्लॉग में। शिवांश कहो, हाँ शिवांश। काकर मामा है, काकर मामा है, काकर मामा है। का चीज मांगा है? समोसा खाबे? तो घर नहीं जाते हैं? हाँ, तो चल, तैयार हो, चल। तो संगवारी, फाइनली मैं आ गो मोर बहन के घर में, और भांचा का का जानथा, मोला समोसा खवाबे कहाथे। अभी ज़्यादा आधा घंटा नहीं रुकना है, सीधा घर जाना है। का खाबे विवांश? समोसा। संगवारी, समोसा खाऊं किथे। लेगहूँ अभी एला। हो गए तैयार? जूता भर पहन के देख। हाँ जमुना, मैंने तुझे पगली कहा, मैं हूँ भी थोड़ी सी। कैसे जमुना, मैंने तुझे पगली कहा? पगली कहा? मैं थोड़ी सी पगली भी हूँ, बोल दे। हाँ, संगवारी हो, रील्स देखे ल मिलही आप मन ला, एखर रील्स बनाबो ना व्यान। चल पानी ला, चल मोर बर। चल पानी। तो संगवारी हो, आधा घंटा रुके के बाद अब निकलत हूँ। मौसम थोड़ा मस्त है, कनी नॉर्मल हो गए है, मस्त खुला आसमान हो गए है, मस्त दिखत है अंजोर अंजोर। अब नव्यांश, अब जाबो ना? कहाँ जाबो? कौन गाँव? नाना गाँव। वो नाना तोर बर काय ले? ये समोसा के दीवाना हरे। तो संगवारी चलो जाथन से निकलबो। और मस्त से देखो एकदम हरा भरा। ये तिली पेड़ है हमनी है, तिली पेड़, भाटा, अमारी देखो कतना फरे अमारी हद है। अमारी, चेज भाजी बहुत है, बहुत भाजी लगाथे हमनी है। ओमे हर लेगथों भाई, भाजी लेगहूँ तो लगान है ना, नीचे से लेगथों मैं। तो विवांश ला आज मैं लेगहूँ और ना एला खैरागढ़ में छोड़ना है विवांश ला, है ना विवांश? तो नानी जगह छोड़हूँ ना, हैं? तो चलो, चलो, सामान ला कहाँ रखे है? मस्त दिखत भामनी है, कलर अच्छा दिखत तो साड़ी के। नहीं विवांश, विवांश कैसे दिखत तोर मम्मी है? तोर मम्मी कैसे दिखत है? कैसे? नहीं, अच्छा नहीं दिखत है? अच्छा। तो संगवारी चलो बने रहो, चल निकलथन हमन ह। हाँ। तो सीधा घर में जाके मिलथन और एखर नाना इंतजार करत देखा। हाँ। चलो, देख सामान है इतना तैयार। दे सामने वाला बैग ला गाड़ी में रखूँ, मतलब आगे तरफ, और एला पीछे में रखे लगही। अब एला पीछे में रखूँ ला, विवांश ला। तो चलो संगवारी, बने रहो अपन हम ब्लॉग में कंटिन्यू। तो संगवारी हो, हमन आज आथन घर, मोर भांचा और बहन ला बर आज देर हो में है ग्राम पेटी। और अभी हमन पहुंचे हैं, अभी हमन आए चंडी मंदिर के पास में। सामने देख सकते हो चंडी मंदिर है, जबरदस्त मंदिर है संगवारी हो, एक नंबर। आप हमारे पास में दर्शन करो, दर्शन। ये दे, एक नंबर मंदिर, मस्त है। नवीवा चंडी मंदिर है, देखो, मस्त, एक नंबर। तो संगवारी, आप मन अभी आओ चंडी मंदिर, आप मन मोला कमेंट करके जरूर बताओ संगवारी। कुरसेड़ा के पास है चंडी मंदिर, जबरदस्त मंदिर, आप मन एक बार आके जरूर से दर्शन करना। कैसे विवान? है ना? हाँ। कमेंट जरूर से करना। जय माता दी। विवान, जय जोहार कर दे। धान। और भांचा तीनों को एक साथ ते माँ है, बैंक आए ना माँ? बैंक आए ना? बैंक आ संगवारी, मोर काम अभी तक नहीं होए, लगे शाम तक। हाँ। बाजा घर में। ओकर अपन नाती सन देख कैसे खेलत हे। बाजा घर में मारे। वो सोवत रहिथे, हमी मन उठा हन। हाँ। तो नाना घर में। नाना घर में, चलो घर चलो, चल विवान घर जाओ, चलो। खैरागढ़ छत्तीसगढ़ बैंक। समोसा वाले। जब मैं आऊँ तो 5 बजे तो लाऊँ आए। चलो, चलो जाबो, चलो घर। चल विवान, घर जाबो।